जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो बलौदाबाजार जिला के। भारतीय जनता पार्टी के जिला स्तरीय धरना प्रदर्शन पलारी म संपन्न होइस। एही कड़ी म नगर पंचायत पलारी म भारतीय जनता पार्टी के पूर्व विधानसभा अध्यक्ष अउ क्षेत्रीय विधायक गौरीशंकर अग्रवाल के नेतृत्व म होइस। ए धरना प्रदर्शन के मुख्य उद्देश्य रहिस के छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार ह बिजली के बिल ल अनाप शनाप भेजत हे, तेखर सेती अउ अभी बिजली के मूल्य म वृद्धि करे गए हे, तेखर नाम से प्रदर्शन करिस अउ कांग्रेस सरकार के नाकामी के बारे म भी जानकारी दिहिस। हमर न्यूज़ 36 संवाददाता ह रसौटा के रहइया विधायक अउ संसदीय सचिव शकुंतला साहू के ग्राम पंचायत म लगभग 73 किसान मन ल कांग्रेस सरकार ह डिफाल्टर घोषित करे हे, तेन बारे म चर्चा करिस, त पूर्व विधानसभा अध्यक्ष के भी बयान आघू आइस। कसडोल विधानसभा क्षेत्र के कार्यकर्ताओं के द्वारा जो छत्तीसगढ़ की सरकार के द्वारा पिछले दिनों 6 प्रतिशत बिजली दर के वृद्धि के विरोध में और साथ ही साथ आजकल अघोषित रूप से पूरे क्षेत्र में बिजली कटौती हो रही है, उसको लेकर के एक दिवसीय धरना प्रदर्शन के माध्यम से राज्यपाल के नाम से और महामहिम राज्यपाल के नाम से ज्ञापन तहसीलदार के माध्यम से हमने दिया है। वास्तव में एक समय था जब छत्तीसगढ़ में सरप्लस बिजली थी डॉक्टर रमन सिंह की सरकार में। आज बिजली का उत्पादन उतना ही हो रहा है, लेकिन प्रशासनिक नियंत्रण नहीं होने के कारण कब बिजली आती है, कब बिजली चली जाती है, इसके बारे में कोई गारंटी नहीं होती है। किसानों को 24 घंटे बिजली देने का कार्य जो है डॉक्टर रमन सिंह की सरकार ने शुरू किया था। उद्योग की बिजली काटना पड़ती थी तो काट देते थे, लेकिन किसानों को 24 घंटा बिजली देने का वादा पूरा कर रही थी। भूपेश बघेल जी की सरकार की प्राथमिकता बदल गई है। ग्राम पंचायत रसौटा है, संसदीय सचिव है, ओकर यहाँ अभी 73 झन किसान के फर्जी हो गए हैं, ओमन ला जो कटे हे। मुझे ये बात मालूम है कि भूपेश बघेल जी चुनाव के पहले जो घोषणा पत्र जारी किए थे, उसमें किसानों का एक एक दाना धान खरीदने का उन्होंने वादा किया था। बाद में फिर 1 एकड़ में 15 क्विंटल धान खरीदने की बात की। उसके बाद फिर रकबा कम कटौती की बात हो गई, मेड़ का रकबा काटने लग गए। और उसके बाद पहले 10,000 रुपया किसानों को प्रति एकड़ और कोई न्याय योजना के अंतर्गत दे रहे थे, इस साल 9,000 कर दिए। और रसौटा के किसान जो अपना धान सोसाइटी में ले जा करके वहाँ पे टोकन ले लिए थे, उन किसानों का टोकन कटने के बाद भी उनका धान का तौला ही नहीं हुआ और मजबूरन बस और किसानों को धान को उठा करके औने पौने दाम पर बेचना पड़ा। तो कथनी और करनी में जिस सरकार का अंतर है, किसान उसको देख रहे हैं। का हे, 2.5 साल में पूरा जनता त्रस्त हे। हमर किसान भाई आज बरसात के दिनों में बिजली से कटौती से बहुत त्रस्त हेवे। हाँ, खेत में पानी के आवश्यकता है, पंप चालू करे तो करे कैसे, बिजली हाफ है, हाँ, और बिजली वृद्धि दर बढ़ोतरी कर दिए है। तो है भारतीय जनता पार्टी आज पूरा प्रदेश में विधानसभा स्तरीय धरना प्रदर्शन करत हे और ओमे हमर ये मातृशक्ति जोर शोर से उपस्थित हन। हम भूपेश सरकार ला, मतलब आज जागृत करत हन कि हमर ये मातृशक्ति ह जब भी सरकार सत्ता में आही तो ओला उखाड़ फेंकथे, उखाड़े के काम कर सकथे। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।